एखर लइका रोथे, तेनो जाथे। कैसे नोटिफिकेशन नहीं हो गया इसका लाइव? चलो जाओ जुड़ो। वेद प्रकाश सोनवणे। ये दे, आगे भैया, आइस? आ गया। आ गया। आ गया। अरे, एखर मुंह तो नहीं दिखा। उती रखे ना। चुप रही, उती रखे। चुप रही, उती रखे। चलो, प्रभु का धन्यवाद हो। चलो, प्रभु का धन्यवाद हो। त सब्बो संगवारी मन ला जय मसीह की। और प्रभु के धन्यवाद हो सुंदर समय बर, जो परमेश्वर ह हमर जिंदगी म दे हे, ओकर लिए मैं प्रभु के धन्यवाद देत हूँ बहुत बहुत। और आप मन के बीच आज मोला मौका मिलिस हे कि मैं फिर से एक बार आप मन के बीच लाइव आ सके हूँ, तो परमेश्वर ला धन्यवाद करत हूँ। तो आज फिर से परमेश्वर ला जीवन भर के लिए धन्यवाद। तो यूट्यूब के सब भाई बहन मन कैसे हो? आशा है, उम्मीद है अच्छा हो। परमेश्वर सब झन ला अच्छा रखे है, है ना? तो कुछ बातें आप मन के बीच में मैं शेयर करना चाहत हूँ जो है। तो काय संगवारी हो, जिंदगी में परमेश्वर जो है ना, सबके पास अवसर, मौका इस समय जो है वो दे चुके हैं, है ना? तो मैं ये बताना चाहता हूँ संगवारी हो कि आज हमर जीवन जो है ना, परमेश्वर के वचन के द्वारा समर्पित होना चाहिए, है ना? और जब तक समर्पित जीवन एक विश्वासी के पास रहिथे ना, वो परमेश्वर से बहुत कुछ पाथे, बहुत कुछ पाथे, है ना? और एक गाना आज जो है ना, मैं रिलीज करे हवं सुबह 7 बज के कुछ मिनट में। यदि आप मन वो गाना ला नहीं देखे हो तो जरूर जा करके देखो और बताओ कैसे लगिस हे। कमेंट करहू सुग्घर सुग्घर, ताकि ओकर द्वारा जो है मोर हौसला बढ़े और मैं आगे और गीत लाए के कोशिश करहूँ। तो उसके लिए प्रार्थना करहू। दरअसल वो गाना के पीछू गवाही है जिंदगी में, है ना? अक्सर का होथे ना, जब भी परमेश्वर के लोग अपन पाप से, श्राप से, दलदल से निकलथे ना, तो ओमन ह अपन जीवन के गवाही ला याद रखथे और वो गवाही ला ओमन ह फिर दूसरों के सामने रखथे, ताकि ओमन भी आशीष पावे। तो अपन लहू में मिसाए करके जो मोर ए गाना है ना, एकर भी पीछे गवाही है। और जब हमन ए गाना ल बनात रहेन, तो प्रभु के धन्यवाद हो, परमेश्वर शक्ति दिसे, सामर्थ्य दिसे, हौसला दिसे कि हमन ह ओकर काम ला कर सकन और लिख सकन करके। तो हमन लिख पाए हन संगवारी हो, और प्रभु के धन्यवाद हो। वो गाना ला अपलोड करे के बाद हमन जो है बहुत आनंदित मन होइस हमर मन के, बहुत अच्छा लगिस हमन ला कि चलो कुछ परमेश्वर के लिए करत हन ऐसे करके। तो बात यही है कि परमेश्वर वचन में का बोलथे कि परमेश्वर अपन वचन में बोले हे, "मैं सदैव तोर संग हूँ", है ना? श्राप से, बीमारी से, पाप से बचाए बर प्रभु यीशु मसीह अपन लहू बहाए हे, है ना? अपन लहू बहाए। और जब अपन लहू बहाइस हो ना, तो ओकर बहते हुए लहू में ही ये मानव जाति के, जगत के शिफा मिलिस, छुटकारा मिलिस हे, क्षमा मिलिस हे। और ओकरे द्वारा जो है ना, फिर हमन आज बड़े-बड़े बात करथन। आज हमन कहिथन, "अरे, यीशु के नाम में तो कोई भी बीमारी नहीं टिक सके।" चाहे कोई भी व्यक्ति श्राप से, कतको बड़े श्राप से दबे हुए लोग हो, शैतान से कतको परेशान व्यक्ति हो, है ना? तो आज यीशु मसीह के नाम से वो व्यक्ति छुटकारा पाही, नो डाउट, ये सच्चाई है। पर सवाल एक ठोक हे संगवारी हो, सवाल ये हे कि हमर जीवन म हमन ह किस तरीका से वो छुटकारा, वो चंगाई, वो आशीष ला बनाए रखथन। हालेलुया। तो कतना झन अभी जो है मोला लाइव देखत हो, कमेंट करके अपन उपस्थिति ल देवव और बताओ आप मन ला परमेश्वर किस रीति से छुटकारा दिस हे और कैसे आप मन ह जो है प्रभु यीशु मसीह में आ हो, कहाँ से हो, ये जरूर लिखो नीचे, ताकि मैं आप मन के नाम ले सकूँ। मालती सोनवानी हाय लिखत हे। ए, हाय नहीं लिखे मैं। चलो, शांत रहना भाई। देखत हूँ। जय मसीह की भैया, जय मसीह की दीपक कुमार जी, जय मसीह की। Praise the Lord, praise the Lord. का नाम है? कुक, पता नहीं कुछ लिखे है। जय मसीह की भाई। ओके, ओके, जय मसीह की। Thank you, praise the Lord. प्रभु के धन्यवाद हो। Thank you sir, बहुत बहुत प्रेज गॉड, बहुत बहुत शुक्रिया सर जी, आप मन कमेंट करत हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। हालेलुया, प्रभु के धन्यवाद हो। भाई खैरागढ़ से, जय मसीह भाई, कैसे हो? Thank you, thank you. जय मसीह, जय मसीह, जय मसीह की ब्रदर, जय मसीह की। दीपक कुमार जी, जय मसीह की, रायगढ़ से, thank you, प्रभु आशीष दे। प्रेज the Lord भैया, लाइव कमेंट करत हो तेकर बर प्रभु आशीष दे। तो हमन अपन टॉपिक पे आथन संगवारी हो। देखो, मोर गाना अपन लहू म बिसाए जो है, हमन ओला रिलीज जब करे हन अभी, तो रिलीज करे के टाइम भी ना काफ़ी कुछ परेशानी हमन ला आत रहिस हे। और परेशानी की कुछ ज़्यादा ही नेटवर्क वगैरह की इशू रहिस हे सुबह सुबह। एक्चुअली में वो तो 7 बजे के कब के रिलीज हो जाना रहिस हे, पर प्रॉब्लम आत रहिस हे और प्रॉब्लम नेटवर्क में बहुत ज़्यादा रहिस हे, बहुत ही ज़्यादा, बहुत टाइम लगिस ओमा। खैर, प्रभु के धन्यवाद हो, मैं कुछ इम्पोर्टेंट बात बताने वाला हूँ आप मन ला। इम्पोर्टेंट बात ये है कि जब ये गाना के लिए हमन तैयारी करके जब हमन एकर स्टूडियो के लिए जब गेन ना, तो उस समय ये गीत ला रिकॉर्ड करे बर एक्चुअली मोर पास बजट नहीं रहिस हे। एकर म्यूजिक कैसे बनना है, है ना, वो सब चीज़ के लिए का होथे ना, स्टूडियो वाला मन ह जो है लाइव आर्टिस्ट आथे तो वो चार्ज करथे, है ना। तो वो हमर पास बजट नहीं रहिस हे, और बजट नहीं होने के कारण ना हमन वो गाना ल थोड़ा स्किप करत रहेन, जो अभी रिलीज हुआ है आज वो गाना ला हमन स्किप करत रहेन, छोड़त रहेन कि चलो बाद में जब बजट होही तो करेंगे, ऐसे करके। तो संगवारी हो, प्रभु उपाय करिस हे, हमर एक विश्वासी बहन जो है मदद करिस हे हमर मन के, और वो सिस्टर हमर जब मदद करिस हे ना, तो फिर वो गाना ल हमन स्टूडियो लेके गेन और प्रभु के धन्यवाद हो, ओकर म्यूजिक बनिस हे। फिर ओकर लिए जब गाए बर गेंव तो मोर गला बहुत खराब रहिस हे। यदि आप मन ध्यान से सुनहू तो बहुत ज़्यादा खराश के साथ मोर आवाज़ बेसी साउंड करत हे। तो एक्चुअली मोर बहुत ही ज़्यादा सर्दी और गला एकदम बहुत खराब रहिस मोर। फिर भी लेकिन वो गाना ल उस समय मोला करना रहिस हे ना, तो मैं गाए हूँ, इसलिए लास्ट के जो हमिंग ले हो ना, वो लास्ट के हमिंग में आप मन बिल्कुल क्लियर सुन सकत हो। थोड़ा सांस की भी दिक्कत होत रहिस हे। तो संगवारी हो, मैं यही बताना चाहत हूँ, जिंदगी में ना परेशानी आथे, लेकिन परमेश्वर सब कुछ अच्छा करथे, है ना। तो प्रभु के धन्यवाद हो। जय मसीह की, परमेश्वर गिरी सर, आप मन ला धन्यवाद। आप मन सुघर कमेंट करके मोर हौसला बढ़ात हो। परमेश्वर गिरी सर हे, रिजॉइस म्यूजिक कंपनी बैकुंठपुर से। धन्यवाद सर, प्रभु आप मन ला बहुत आशीष दे। Thank you, बहुत अच्छा लगथे आप मन सपोर्ट करत हो ओखर लिए। सब भाई मन ला धन्यवाद, परमेश्वर का महिमा मिले। Thank you sir, thank you sir, प्रभु आशीष दे सर। कोशिश करत हन सर जी आगे काम करे के। तो संगवारी हो, फिर वैसे गला खराब के कारण ना मैं बहुत से मोर गाना उस समय के छूट गए, फिर भी ना सात आठ गाना हमन करके आए हन। तो ओखर लिए भी कुछ बजट के लिए उपाय नहीं रहिस हे। मोर लगभग उस समय 25-30 हजार रुपये कुछ वहाँ पर लगिस हे। और एक्चुअल में मैं आप मन ले यही गवाही शेयर करना चाहता हूँ आज लाइव आकर के कि एक्चुअल में ना, 25-30 हजार जो बजट लगिस हे, वहाँ करने के लिए मोर पास 5000 भी नहीं रहिस हे संगवारी हो दे बर पैसा स्टूडियो वाले ला। लेकिन मोर मन में ये विश्वास रहिस हे, मोर हौसला ये रहिस हे परमेश्वर के वचन के द्वारा कि जब हमन हमर बुद्धि लगाथन, हमर योजना लगाथन, उस समय का होथे ना, हमन बहुत सी चीज ला फेस करथन। हर चीज दुख और तकलीफ के साथ गुजरते हुए निकलथे, हमन ये चीज ला फेस करथन। लेकिन जब परमेश्वर की योजना हमर जिंदगी में आथे ना, तो वो दुख और तकलीफ इतना आसानी से निकलथे कि हमन ला फिर वो सब चीजें थोड़ा आसान लगथे। लेकिन उस समय हमर हौसला परमेश्वर, उस समय हमर हर चीज के बल परमेश्वर, है ना? तो यही चीज है, मैं आप मन के तक ये संदेश पहुंचाना चाहत रहे हूँ कि जितना मोर भाई बहन मन, आप मन ह यूट्यूब में गाना बनाथव, गाथव, वीडियो वगैरह के काम करथव या करवाथव, जहाँ से भी है, मैं सब प्रभु के भाई मन के, बहन मन के आदर करथव। और जी सर, जरूर सर, मैं ऐसे ही लाइव आहूँ सर। और आप मन मोर गीत ला सुनथव सर, तो बहुत बहुत शुक्रिया sir ji, thank you. हम मन आप मन के गीत ला सुनथन सर, अच्छा अच्छा गाना आप मन भी बनाथव। और बिल्कुल सर, कोशिश करहूँ मैं हफ्ता में जरूर लाइव आए के जो है। जी सर, जी सर। तो वही संगवारी हो कि दुख और तकलीफ से ना परमेश्वर गुजारथे, निकालथे, इसीलिए कि हमन वो दुख के समय जो है ना परमेश्वर के गवाही दे सकन। देखो, मोर पत्नी एक सवाल करिस हे, जब हमन एक गांव जात रहे ना अपन गाना के शूटिंग के प्रैक्टिस के लिए, तो वहाँ पर मोर मिसेस बाइक में बैठे, पीछे मैं गाड़ी चलात रहे हूँ। तो वो मोर से एक प्रश्न करथे कि सोना, अगर ये दुनिया में, अगर ये समाज, ये जाति, ये सताव नहीं होतिस हमर छत्तीसगढ़ में इतना ज्यादा, तो कितना विश्वासी होतिस? तो ये ऐसे प्रश्न करिस। तो मैं बोला कि ठीक है, अगर ये समाज, ये सताने वाला लोग नहीं होतिस, तो बहुत बड़ी संख्या में प्रभु के पास लोग होतिस। पर एक प्रश्न, जितना बच्चा स्कूल में जाथे ना, उतना बच्चा के लिए अगर एग्जाम नहीं होतिस, पेपर नहीं होतिस, है ना, तो का सब बच्चा पास नहीं हो जातिस? तो बात है संगवारी हो योग्यता के। यदि परमेश्वर ह ना अपन लोग ला चुनथे, तो ओला योग्य भी बनाथे। हमन पहले से योग्य थोड़ी रहिथन, हमन ला प्रभु योग्य बनाथे। तो संगवारी हो, यही चीजें मैं भी आप मन तक जो है लाना चाहत रहें कि परमेश्वर जो है ना योग्य बनाथे। हमर कमजोरी, हमर निर्बलता हमर साथ नहीं छोड़े प्रभु ह। हमर निर्बलता और करो, विश्वासी भाई बहन के साथ मिलो जुलो, इकट्ठा होना मत छोड़ो, कहिथे पौलुस वचन में, है ना? क्योंकि इकट्ठा होना हमर आत्मिक उन्नति के कारण होथे। क्योंकि जब हम मसीह लोग इकट्ठा होथन, परमेश्वर के बातचीत होथे, आराधना होथे, प्रार्थना होथे, हमन उपवास के विषय में चर्चा करथन, तो संगवारी हो, यही चीज है कि जिंदगी में ना हमन इकट्ठा होना ना छोड़ें। मैं भी जो आज हूँ, आज प्रभु के दया से मोर स्टूडियो है, मैं आप मन ला जरूर अपन स्टूडियो के एक टूर कराहूँ, जो है नेक्स्ट लाइव आहूँ त मैं पूरा स्टूडियो सेटअप आप मन ला दिखाहूँ। तो यहाँ तक पहुँचे में मोला 8 साल लगे हे संगवारी हो, ऐसे नहीं पहुँचे हूँ। 8 साल पहले बहुत प्रॉब्लम, बहुत दुख, बहुत तकलीफ से गुजरते हुए जिंदगी यहाँ तक पहुँचिस हे। अभी मैं आप मन ला बताया ना अपन गवाही, अभी ये सब गाना, लेटेस्ट गाना ना, एकर लिए भी बहुत प्रॉब्लम के साथ जो है हमन आगे आए हैं। तो करते रहो, प्रभु निकालही, प्रभु सहायता करही सब बात में, है ना? तो यही सब चीजें रहिस हे और बहुत खुशी होथे आप मन से मिलके। जब मैं देखता हूँ तो बहुत ही ज्यादा मन आनंदित होथे। Thank you sir, प्रभु ला महिमा मिले। हमर सर लिखथे कि आप सिर्फ छत्तीसगढ़ में ही नहीं, बल्कि पूरे भारत और पूरे विश्व में प्रभु के महिमा के लिए इस्तेमाल हो, ऐसा करके। तो सर, बहुत बहुत शुक्रिया, प्रभु ला महिमा मिले। आमीन। प्रभु के सब लोग ऐसे आशीषित हों, सब प्रभु के लोग बढ़े और देश विदेश में परमेश्वर के नाम रोशन करें। ऊंचाइयां परमेश्वर देथे, ऊंचाइयां प्रभु ला ही समर्पित हो, सारी गवाही, सारी महिमा प्रभु ला अर्पित हो। धन्यवाद। तो संगवारी हो, अपन जिंदगी में संघर्ष करना मत छोड़हू। मैं अपन जिंदगी में एक चीज देखे हूँ, जो परमेश्वर के वचन के द्वारा जो मैं सीखे और पाए हूँ, वो यही है संगवारी हो कि कभी भी ना अपन हौसला ला टूटने मत देना जिंदगी में। का होथे ना, बहुत बार हमन ह प्रभु के वचन ला सुनथन तो बहुत बार परमेश्वर के वचन में बढ़े के कोशिश करथन, लेकिन एक्चुअल में का होथे ना जिंदगी में कि बढ़ते बढ़ते प्रार्थना प्रभु कैसे नहीं सुनत हे। अब जब चर्च जाथन वहाँ पर, तो कैसे वहाँ पर हमर लिए कोई भविष्यवाणी नहीं होथे, हमर लिए कैसे कुछ प्रभु दान वरदान नहीं देते, ऐसे बहुत से विचार जब हम बढ़थन उस समय आ जाथे। तो मैं आप मन ला ये बताना चाहता हूँ कि ऐसे भी स्थिति में आप मन ला ना सोचना नहीं है इस विषय में कि भाई कैसे ऐसे होथे हमर साथ, क्योंकि धीरज धरे रहो। उस समय उपाय प्रभु करही। यदि आप मन ला चुने परमेश्वर, तो वहाँ से उठाही, खड़ा करही। जो दान वरदान प्रभु आप ला दे हे, जो आशीष प्रभु आप ला दे हे, वोला वो उपयोग करही, वोला कोई नहीं रोक सके। मैं आने वाले वक्त में आप मन से मिल के ज़रूर अपन गवाही मैं शेयर करहूँ और आप मन के बीच में मैं बहुत से बात रखहूँ जो है, क्योंकि मैं जब अपन जिंदगी में प्रभु यीशु मसीह ला जाने और सच्चाई ला, उस दिन मोर समझ में आ गिस हे कि ये ऐसे ईश्वर है ना, जो सचमुच मनुष्य जाति के लिए दुनिया में बहुत कुछ करे है, है ना, बहुत कुछ करे है। मैं उस दिन समझ गया मैं चीज़ ला। फिर तो धीरे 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 बढ़ते गए, प्रभु ला जाने, सच्चाई पता चलिस हमन ला भी। और फिर आज हमन प्रभु के दया से स्थिर होके, खड़े होके कोशिश करत हन आगे भी और भी काम करना है प्रभु के लिए, है ना। तो आप मन भी जिंदगी में बढ़ो, उन्नति करो, किसी से कोई डरे की जरूरत नहीं है। मैं जानत हूँ हमर छत्तीसगढ़ में बहुत सताव है, मैं भी सब चीज़ ला देखत हूँ संगवारी हो। आज के छत्तीसगढ़ में हमर सेवकाई करना, मिनिस्ट्री करना बहुत ही ज़्यादा तकलीफ के बात हो गई। लेकिन फिर भी ना हमन अपन जिंदगी में कोशिश करथन कि जितना हो सके सताव के बीच प्रभु के सुसमाचार जो है पहुँचे, उस आत्माओं तक जो है परमेश्वर जो है वचन पहुँचाए के द्वारा उमन ला आशीष करे, उमन ला जीवन दे, अनंत जीवन दे। कुछ नहीं, कॉन्सेप्ट यही है कि लोग अनंत जीवन पाए। ठीक है, प्रभु आइस दुनिया में बचाए बर बचाइस, आइस ये दुनिया में लोग के पाप क्षमा करे बर करिस। मैं यही बताना चाहता हूँ आप मन ला कि ये सताव के समय भी बहुत तकलीफ की चीज़ें चलत है और मैं एकर विषय में भी गाना बनाए हूँ, का रुपया और का पैसा, है ना। लोग बोलथे ना, राशन के सामान में जो है बदल जाथे धर्म, पैसे में बदल जाथे, तो चीज़ के लिए जवाब नहीं देता मैं कोई ला, बस लेकिन मैं कुछ सच्चाई एकर द्वारा रखे के कोशिश करे हूँ। आही, बहुत जल्दी मन भी आही। तो संगवारी हो, जिंदगी में ऐसे कुछ चीज़ें चलत भी रहिथे, तो करो जी कोशिश, अपन जिंदगी में बढ़ते रहो, प्रार्थना संगति में बने रहो, है ना। तो कुछ इस प्रकार से शूटिंग में जाथन हमन ला बहुत भी, जब बाहर निकलथन ना शूटिंग में, तो का होथे कि कई बार ऐसे चीज़ों के सामना करना पड़थे, बहुत भीड़। अभी हमन अभी इस गाना शूट करने एक ठोक जो आने वाला है, तो जब हमन ड्रोन उड़ात रहेन ना, तो ड्रोन उड़ाए के समय इतना ज़्यादा भीड़ कि हमन ड्रोन के अच्छा अच्छा शॉट मिस कर देन, बहुत अधिक भीड़ होने के कारण। और पूछत रहिस हे, "का है, कैसे होथे भाई, तुमन कैसे करत हव?" तो बताना पड़थे उस समय कि भैया हाँ, ये एक सॉन्ग है, अब कोशिश करत हन, काम करत हन, ऐसे करके। तो मस्ती गाना देखते ही ना थोड़ा से कुछ कुछ चीज़ें ओकर अंदर चालू हो जाथे। पोशाक तो छत्तीसगढ़ के है और महिमा विदेशी परमेश्वर के, ऐसे चीज़ें भी सुने ल पड़थे संगवारी हो। कई लोग तो गाली देथे, कई लोग बहुत कुछ, बैकग्राउंड में जो चीज़ें चलथे ना, वो अक्सर पर्दा में दिखाई नहीं पड़े। ये एक एकदम फैक्ट के बात है, है ना। अच्छा, परमेश्वर गिरी सर लिखे कि आपको प्रभु वर्ल्ड के बड़े गायकों में से एक बनाने जा रहा है। आप यीशु का बहुत कीमती चीज़ है। आमीन। Thank you sir जी, आपके भविष्यवाणी के लिए, आपके आशीष के लिए सर, बहुत बहुत शुक्रिया। अच्छा लगिस हे, आप मन ह हमेशा ऐसी सपोर्ट करते रहो और हमर लिए दुआ करो सर कि हमन भी प्रभु के लिए ऐसी काम करते रहन। बहुत बहुत शुक्रिया सर जी। सही बात। ओके, ओके, ठीक है। आमीन, आमीन। बहुत सुंदर भैया, हमन ला बहुत खुशी होथे। धन्यवाद परमेश्वर भैया। Thank you. तो ठीक है संगवारी हो, आज तो ज़्यादा कुछ के लिए तो भी समय थोड़ा सा कम है आज, लेकिन फिर भी आप मन के बीच में ऐसे ही आऊँ, मिलूँ, अब आपसे बातचीत करूँ बीच बीच में, ताकि बहुत से गवाही शेयर कर सकब। हर चीज़ एक छोटे से 4 मिनट की वीडियो में शेयर करत नहीं बने, हर चीज़ गीत में लिख करके बताते नहीं बने। तो कुछ चीज़ें लाइव बैठ के एक दूसरे के आत्मिक उन्नति के कारण ठहरबो। ऐसी है, का बोला हूँ, है ना? तो प्रभु ला धन्यवाद हो। मैं आप मन ला अपन एक स्टूडियो के छोटे से टूर करात हूँ। ये मैं यहाँ लाइव हूँ अभी, और ये थोड़े से सेटअप है। ये सब कमेंट आप मन के सुग्घर सुग्घर कमेंट है मोर जगह, जो आप मन अभी करत हो तेन। और ये ऐसे कुछ सेटअप है। ये कीबोर्ड है, ये मोर कंप्यूटर है। ये कंप्यूटर के मदद से जो है आप मन के बीच में यहाँ गाना लाए के कोशिश करत हूँ और अच्छा अच्छा गीत जो है प्रभु के दया से बनाए के कोशिश करत हूँ। ये मोर कंप्यूटर है, ये स्पीकर जेमा प्रभु के लिए काम करे के कोशिश करत हूँ। और ये भी साइड वाला स्पीकर, और ये जब हमर दिमाग और अपन का बोलना चाहिए, मशीन गरम हो जाथे तो दोनों ला ठंडा करे काम आथे। और संगवारी हो, ये हमर ड्रोन हे, एमा ही हमन पूरा अपन गाना वाना अब शूट करत हन लगातार जो है। और ये कुछ गैलरी हे छोटे मोटे, बस ऐसे ही थोड़ा से। प्रभु के धन्यवाद हो। आप मन ल एक चीज़ और दिखात हूँ मैं, हाँ, ये रिकॉर्डिंग रूम है, मैं किसी दिन अच्छा से एक्सप्लेन करहूँ। और ये रिकॉर्डिंग रूम है मोर, और यहाँ पर जो है, सिंगर भाई मन, अपन बहन मन आथे गाथे। ये मोर गिटार, मोर माँ ह अपन परिश्रम से मोला खरीद के दे रहिस हे संगवारी हो। ये चीज़ें हे और यहाँ पर कुछ रिकॉर्डिंग के सामान हे, अपन माइक वगैरह हे। ये सिंगर मन यहाँ पर अपन गाना वाना रख के, लिरिक्स रख के गाथे, किताब रख के, सॉरी वो हे। और कुछ इस प्रकार से सेटअप हे ऊपर के अपन, और कोशिश करे हों संगवारी हो बनाए के, कुछ करे के, तो यही है। तो आशा हे प्रभु मा सदा आप मन ह आनंदित रहू और मोर लिए ज़रूर प्रार्थना करहू। मैं कुछ और भी तरीके से प्रभु के लिए करे के कोशिश करत हूँ, ताकि ओखर द्वारा भी प्रभु के राज्य के लिए कुछ परिश्रम मोर जिंदगी से हो सके। और तो संगवारी हो, लगे हन आनंदित होके भी, थोड़ा से थक के भी, है ना, सब बात में परिश्रम में लगे हन, काम करत हन। आप मन के सपोर्ट जो आप मन मोला करे हो ना, मैं ओखर कारण भी यहाँ तक पहुँचे हूँ। आप मन मोर गाना ला पहुँचाए हो, आप मन मोर गाना ला बहुत प्रेम दे हो, लाइक करे हो, शेयर करे हो। जब चलिस तो हौसला मिलिस हे, पहले तो ऐसे ही चले, बहुत कम व्यूज आत रहिस हे, तो कई बार मन टूटे, "अरे छोड़ो यार, सब चीज़ें कितना करबे," ऐसा करके। लेकिन चीज़ें बाद में समझ में आइस कि नहीं, करते रहो बस। ईश्वर के हाथ में है सब चीज़ें हैं और प्रभु के लिए करना है हमन ला, प्रभु के लिए सब कुछ समर्पित है, है ना? तो कोशिश यही है संगवारी हो कि हमन अपन जिंदगी में प्रभु के लिए अपन जीवन भर समर्पित रहन जो है। धन्यवाद हो परमेश्वर ला। तो अंत में संगवारी हो, एक छोटे से मैं प्रेयर करहूँ और आप मन के साथ में, तो आप मन भी मोर साथ थोड़ा से प्रेयर में मोर लिए भी आशीष मांगो और ये छत्तीसगढ़ में हमर परमेश्वर के काम जो है और बढ़ते रहे, है ना। बहुत सताविन दिनों चर्च वगैरह के, आप मन सब देखत हो, कोई छुपे नहीं ये चीज़ें, है ना, बहुत कुछ चलत है। आओ हमन एक छोटे से प्रेयर करथन, है ना। मुक्तिदाता, उद्धारकर्ता और प्रेमी दयालु परमेश्वर, बहुत बहुत धन्यवाद प्रभु, आप हमन ला हमेशा आशीष दे हो प्रभु जी। आप स्वर्ग छोड़ के धरती में आए हो परमेश्वर हमर लिए। वो कुर्बानी, वो लहू बहाना और वो क्रूस के बड़े दुख आज हमर जो जिंदगी में हमन आपके वचन के द्वारा देखथन प्रभु, आपके दास के मन के द्वारा सुनथन, तो वो चीज़ें समझ में आथे प्रभु, तैं कितना हमर लिए दुख उठाएस परमेश्वर। सचमुच प्रभु, इस बात के लिए मैं बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि मोर जैसे पापी इंसान ला और श्रापित इंसान ला और मृत्यु की छाया में जब मैं बैठे रहूँ परमेश्वर, जब मोर सामने घोर अंधकार रहिसे, जब मैं अपन जिंदगी के बहुत चीज़ें खो चुके रहूँ परमेश्वर, उस समय तैं मोला आवाज़ देस, तैं मोला निकाले प्रभु और मोला तैं सहारा दे के आज अपन राज्य के लिए इस्तेमाल करत हे प्रभु। मैं हृदय से तोला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ परमेश्वर। और मोर कलीसिया के लिए और मोर यूट्यूब के जितना भी मोर भाई बहन है, जे मन प्रभु मोर गीत ला सुनथे, ओकर लिए भी मैं प्रार्थना करत हूँ परमेश्वर, सब भाई बहन ला आशीष दे, इकर बीच से रोग बीमारी दूर कर। जितना लोग अभी लाइव मोर सुनत होही, ई मन ला भी प्रभु तैं बहुतायत से आशीष दे, और जितना भी तोर दास भक्त जो आदरणीय है, सब मन ला भी प्रभु तैं बहुत इस्तेमाल कर परमेश्वर। ओमन भी आपके लिए बहुत अच्छा अच्छा गीत लाथे प्रभु जी। जैसे परमेश्वर गिरी साहब है, ओमन ला भी बहुत आशीष दे परमेश्वर। और भी हमर लोग है प्रभु जी, ओमन ला भी बढ़ा मोर प्रभु, और सब ला परमेश्वर पिता तैं बहुतायत से इस्तेमाल कर पिता परमेश्वर। ऐसे मैं प्रार्थना करत हूँ प्रभु, ऐसे तोर सहायता और अनुग्रह मैं मांगत हूँ पिता। और जो भी परमेश्वर पिता तोर राज्य के लिए इन दिनों भिड़े हुए हैं प्रभु जी कि यहाँ पर ना हो करके हमर छत्तीसगढ़ में, तो प्रभु यहाँ पर तोर अद्भुत शांति भी मैं मांगत हूँ परमेश्वर। अपन अद्भुत शांति, अपन अद्भुत छुटकारा ला हमर छत्तीसगढ़ में तको प्रभु जी तैं ह उंडेल परमेश्वर कि यहाँ प्रभु तोर दूत के अनुग्रह से, तोर अनुग्रह से परमेश्वर, ये छत्तीसगढ़ में प्रभु जी तोर अद्भुत शांति अब आने वाले समय देखे मिले पिता। बहुत से चर्च, बहुत से घर, बहुत से प्रभु तोर दास दासी और बहुत से विश्वासी भाई बहन के जीवन में इन दिनों बहुत कुछ चलत है परमेश्वर पिता। और उन सब में प्रभु मैं तोर अनुग्रह मांगत हूँ प्रभु, सहायता कर। और धन्यवाद परमेश्वर। और आज गीत जो रिलीज करेन पे, तो ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद। आगे भी उस गीत के द्वारा बहुत आशीष दे और बहुत सारे लोग परमेश्वर उस गीत के द्वारा अपन उद्धार ला जान सके, उद्धारकर्ता ला जान सके प्रभु। ऐसे मैं प्रार्थना करत हूँ परमेश्वर, सहायता कर। धन्यवाद प्रभु सब बातों के लिए, सब बातों में प्रशंसा, तारीफ, महिमा प्रभु तोला देते हुए प्रभु यीशु के नाम से प्रार्थना ले मांगत हूँ, आमीन। तो संगवारी हो, इस समय प्रभु ला धन्यवाद। और आप मन जो लाइव आए हो मोर साथ, सुने हो मोला, आशा है प्रभु आपसे बातचीत करे है और आप मन के बीच जो है अपन अनुग्रह ल रखे है। बढ़ते रहो, प्रभु आशीष दे, आप सबकी सहायता करे और इस बात के लिए प्रभु ला धन्यवाद हो। तो जिन मन भी अभी मोर गाना ला नहीं सुने हो, जा करके सुना और कमेंट करके ज़रूर वहाँ पर अपन सुग्घर सुग्घर कमेंट ला ज़रूर करो, ताकि मैं ओकर द्वारा प्रेरणा पा करके, आशीष पा करके मैं और काम कर सकूँ। ठीक है, तो सब भाई बहन ला जय मसीह की, जय मसीह की सर जी, आमीन, thank you. सब जितना भाई बहन लाइव आए मोर साथ, सुने, ओकर लिए बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। प्रभु आप सब ला बहुत आशीष दे। जय मसीह की। Praise the Lord.